अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। सुनी चाचा और चाची बहिन भैया, तेजस्वी यादव करिए जनता के सहाइया। नहीं केहू के पोल्हावा में आवे के बा, सीएम तेजस्वी यादव के बा नावे के बा। नहीं केहू के पोल्हावा में आवे के बा, सीएम तेजस्वी यादव के बा नावे के बा। तेजस्वी भैया हमार हो, बिहार के विकास होई, मिली रोजगार हो। तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बैंक से लोन मिली, होई सुधार हो, भ्रष्टाचार मुक्त होई आपन बिहार हो। नहीं केहू के पोल्हावा में आवे के बा, सीएम तेजस्वी भैया के बा नावे के बा। नहीं केहू के पोल्हावा में आवे के बा, सीएम तेजस्वी भैया के बा नावे के बा। तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चोरी करता रे सबसे गुहार हो, बेटा समझ के आपन दिही आशीर्वाद हो। तेजस्वी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हाथ जोड़ी करता रे सबसे गुहार हो, बेटा समझ के आपन दिही आशीर्वाद हो। चित्तरंजन गीतिया सुना बेला, नीरज भी सुनु लोगन के बताला बेला। नहीं केहू के पोल्हावा में आवे के बा, सीएम तेजस्वी भैया के बा नावे के बा। नहीं केहू के पोल्हावा में आवे के बा, सीएम तेजस्वी भैया के बा नावे के बा।